पक। 61, हाँ। 63, हाँ। दू ठन सून, ए दे रे। दू ठन जीरो, अउ दू ठन गोल गोल। हाँ, मैं हा मुंशी ला मोबाइल नहीं हे कहि ठग दे रहे हों, त मोर मोबाइल कइसे टुनुन टुनुन बाजथे। या, अब मोर मोबाइल यहाँ डहर फेंका हे। यहाँ दे। हेलो। हेलो। बसंते। Hello, hello. Hello, hello, बसंते। आप जिस जगह फोन किए हैं, हाँ। वो खेत खार डहर चिची गया है। ए कोतवाल, ओए। ए खेत खार डहन लग गे रे। हाँ। अउ धन तो मैं वहाँ हाँ। वीडियो कॉल नी करेंव जी। नहीं ते वहाँ सफो दिख जाय रतिस जी। फिर से लगा, फिर से, फिर से रे। फिर से चपक। हेलो, बसंते, कहाँ हस भाई? ए! ते कोतवाल ला कइसे मार गारी खवाबे का रे? वो टूरी जात का रे? त का तो थोथना हे। अरे सॉरी, सॉरी, सुसु मुसु, सुसु मुसु। कहाँ हस वो? ये शूटिंग में हों कथे। अरे यार, मेरा नाम बताना, उसको फटाक से आएगा। ए मोर दोस्त कोतवाल ला जानथस का? हाँ। हाँ, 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 हाँ। वो रोगहा एक ठन रेगड़हा मुआ हवे तेला। जानथों कथे रे, जानथों कथे रे। जानथों किहिस ना? हाँ। मान ले जाए कोई मोबाइल ला मोर डहर दे दे रहते। हाँ। अभी अइनते के तइनते बोल दे रहते। नहीं बोलना है। हाँ। अरे नाच गाना करना है ऑफिस में। आथों कथे रे। हाँ। ते ए डहान ला देख, मैं ए डहान ला देखथों। हाँ। हाय, मैं कहाँ झपा गेंव रे? ए मुंशी, मोर तसमा ल देना रे। ए मुंशी, मोर तसमा ल देना रे। हाय, लगा रे, लगा। हाय, अभी वहाँ कइसे फदर्रा फदर्रा दिखथे रे? अउ ओतिक जान ले कइसे दिखत रिहिस रे? मुड़िच मुड़ी दिखत रहे रे। ओ, वहाँ ते तोर मौसी के मुड़ी हे का रे? हाय, वहू आहे का रे? अउ मौसा नीला हे का रे? वो ह मंद पी के सुत गे का रे। अउ बसंती रे? बसंती कहाँ हे? वहाँ दे। ए बसंती। काय? आवो। अरे, अलकरहा जोर से पटकेस, हमर कनिहा कहाँ पिरात हे। बने, बने, बने पिरात हे। कहाँ? इहे लगाबे वो। काला? कुकुर तेल, कुकुर तेल। ये बसंती। अई का होगे कोतवाल? कुकुर तेल मत लगाबे। काला लगाहूं बताबे त। अउ मैं बताहूं तेला लगाबे। अई बता ना। लगाबे। हाँ। भेलवा तेल लगाबे। वो नानचुन हे, नानचुन। भेलवा तेल कोई लगा पाही दू दिन में आ। हे दादा, पिरातेच हे वो। अब कहाँ पिरात हे गऊ? ईमान से। गऊ की? ये बसंती, बसंती तोला कइसे अउ का कहूं कोतवाल, मोला बहिर लगथे। त तोला जनातेच हे, त उकर बाथरूम में नी जास। वाह, उकर बाथरूम में नंगत भूसड़ी चाबथे। हे दादा, ये बसंती। हाँ? अरे कुछ सुनाबे। आई सुनबे? हाँ। अजी डूबना तो समुंदर में जाके डूबो, किनारों में क्या रखा है? ओहो। अजी डूबना है ना, तो समुंदर में जाके डूबो, किनारों में क्या रखा है? अजी मोहब्बत करना है ना, इस बाहों में आके करो, इशारों में क्या रखा है? तीर, तीर, तीर। हाय। ए कोतवाल। ओए। अउ कोटी गेला रही। अरे कोटी मोटी गेला नहीं रे, मेरे गाल को चुमी के आन तो रे। ये बसंती। हाँ? अइसने कथस ना त मोला सिरम लगथे। ओ सरम कथे। सरम कथे वो? त? मोरो ल सुनबे? अई सुना ना। अरे दिल किसी एक को दो, अच्छा इंसान को दो। एला, एला, कदे ला? मोला। हाँ, रहा ले ली रे सुर्पनखा। तेरे को भी मिलेगा, अब ये जम्मो बैठा है उन लोग को भी मिलेगा। सुनत हस बसंती? हाँ। अरे दिल किसी एक को दो, अच्छा इंसान को दो। ऐसी? ये भगवान का प्रसाद थोड़ी नहीं पगली, सबको थोड़ा थोड़ा बांट देना। ए हाँ, मड़ई जान पूजा पाठ होई त कहाँ मरे रहे रे? आय? कहाँ मरे रहे? गौरा जागे मोर गौरी। अउ कोतवाल सूते, अउ कोतवालिन सूते, सूते एकर खानदान। नहीं, नहीं, ये कोठा मत ढीलो दादा। अउ चघबे? नी चघों। आज के बाद अउ चघबे का? नी चघों। यहाँ से एक गोली ढीलूंगा बेटा, त मुंदा भागता है, दाई ददा कहीं के नहीं देखता, बता। नहीं, नहीं, ये कोठा मत ढीलो। तहूँ यार कोतवाल। हाँ। अरे सुन ना बसंती। अरे सुनाओ ना। अरे खुद को इतनी खूबसूरत मत समझ बसंती। अरे समझ बच्ची। तुम्हारी सबसे बड़ी भूल है। अरे चाचा। तुमसे अच्छा तो माँ कसम। हाँ। ना रे कोतवाल। हाँ। वो तरिया के बेशरम का भूल है। त काबर मटर मटर करत हस, बड़ हो गई की? का बोलिस रे? हाँ? का बोलिस? तोर कुत्ता बोलिस। अब मोर आत्मा डोल गे रे। अरे। सुन ना बसंती। हाँ जी। अरे चटक मटक तोर रेंगना गोरी। ऐसे? अउ फुल्ले फुल्ले तोर गाल हे। माँ कसम रे कोतवाल, क्या एक नंबर माल हे। तभी तो कहत हूँ, आज तीर क्यों चलाते हो, तलवार चला के देख। ओहो। आज तीर क्यों चलाते हो, तलवार चला के देख। माँ कसम रे हिम्मत है ना, आँख मार के देख। ओ बसंती। हाँ। अरे कुछ नाच गाना हो जाए यार। चल बेटा। अरे जिंदगी में पहली बार शिकार मिली, अभी साले हाथ से निकल कर चली गई रे। अरे तितली, ओ साले तितली, अरे उड़कर जाएगी कहाँ रे? एक एकदम जरूर हमारे चंगुल में फंसेगी। लगता है किधर छुप गई रे? आदित्य आकाश में छुपा है पाताल में। अगर तुझे ढूंढ कर नहीं निकाला ना, तो अपन का नाम भी ठाकुर शमशेर सिंह नहीं। इसी को कहता है दोस्त, जब लगता है तो बात करते, जब लगता है तो बात करते। कसम भवानी माँ की, जब ठाकुर शमशेर सिंह बोलते तो बंदूक। लेकिन कौन थी साली जो चिड़िया की तरह फड़फड़ाते हुए भाग कर गई हो? हम भी तो देखें कि लोग कौन कौन है और करते क्या है। जरा छुप कर देखते हैं हम। ए, कोन रे? तोला पथरा मारहूँ, तरवा चटकही ओकर। हाय, आ काय, काय नहीं दादा, यहाँ कल कट ले चम्मच में फट ले वहाड़ा भगा गे रे। अरे मुंशी रे, मैं नो सरकार। क्या होगा रे कालिया? नहीं सरकार, अबकी नमक खाया हूँ सरकार। हाँ, अब ए दारी ते सीधा कांदा खा। हाय, वह का ये जी, तोर गोदाम में वो भांवर कीरा सही भन, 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 भन आइस। गऊ। त रटाक ले ए डहन ला दिस, मैं फटाक ले ओ डहन भागेंव। मैं तो आ रेंगा डबरी डहर चल दे रहेंव रे। हाँ। त अब बसंती रे। बसंती रे, बसंती रे। एकर साथी। कइसे तुमन मोला मारे बर आए हो? त हमरे मन करा को। वाह, तुमन काला बताओं, इंचे काकर घर भैंसा अइसन कुदाय, अइसन कुदाय, हाँ। इंचे जाग बेराट में ना, खुसर गे रहे तनया। गऊ, अउ मैं वा, हमर घर बाई सर रे, हाँ। हमर खेत में कोन पेरा ल कूड़ा दिस, उही म आगी धरात हे। हाँ, एक तो नानचुक हावे हस वो बसंती। त कोतवाल। नहीं ते अभी भूंजी मछरी सही चुर्रुस ले भुंजा जा रहते वो। हमला का करना हे न रे? हाँ। हमर मन के नाच गाना चलन दे। साला कपड़ा पहने का तजुर्बा मालूम नहीं हरामखोर। और चले ठाकुर शमशेर सिंह की हवेली में। अगर सामने आता तो हड्डी पसली साली एक कर देता साला। लगता है किधर छुप गई रे। हाँ। किधर छुप गई हरामखोर? कोन कोन रे मोला हाँसिस ते हरे? अब मैं का जानों कोतवाल, मोर क्लिप लगे छे का? हाय, अभी ऐंते के तैंते हो जा रहतिस। ए, कोतवाल को डरवाने वाला कौन होता है? तू सामने में तो आओ, इतना मरे मारूंगा तेरे। या, या। ए रावण ह कइसे करत हे कथे? इहाँ हम हर चीज, वहाँ दे नवरात्रि ल मान रेन, देवारी ल मान रेन, हम मड़ई के चलती होथे, त ए रावण के ददा मेघनाथ कइसे करत हे कथे? अरे ते कोन अस रे? या, ए तोर काय बुक बाक टिक टाक? कइसे तुँहर डहा नऊ ठाकुर नइ हे का जी? हैं? मोर कर आबे, अउ टाटा वाले रापा कंपनी में सोलहूँ रे, ते जाथा ते नहीं जाथा? हरामजादे, तो किसके सामने बात कर रहा है तुझे मालूम नहीं? यदि हमारा नाम सुनेगा तो साले फड़फड़ा कर यहीं मर जाएगा तू। तू जानना चाहता है कि हम कौन आदमी हैं? तो सुन, हमारा नाम है ठाकुर शमशेर सिंह, ये इलाका का सबसे बड़ा। और तू कौन है रे? क्या करे हमारे हवेली में? इससे हमें पता लगाना बहुत जरूरी है कि आदमी कौन है। किधर चले गए साला? हो, ओ सुगर, अबे ओए, लगता है साला इसे सुना नहीं। हरामखोर, ये रे, कौन है और क्या करे हमारे हवेली पे? आओ ना, बचाओ ना वो। ए, कौन होता हूँ, किसका होता हूँ, तेरे को अता पता है रे भालू? कोटवाल, कोर्ट ने अदालत, वार ने सैनिक लगाव कर तीन चार घाव। कोटवार? क्यों रे कोटवार? साला ठाकुर को कानून सिखाता है, ठाकुर को, ठाकुर कानून को पकड़कर अपने जेब में चलता है। तो कौन खेत को, ए हरामजादे, और क्या करे हमारे हवेली में?